वंदे मातरम, जय भारत। मैं आज आपने देव देवपाल सिंह देवल जयंती री हार्दिक शुभकामनाएं देऊं, हार्दिक बधाई देऊं कि आज रे दिन 5 मई 1949 रे दिवस बासणी दधवाणियान में भवानीदान जी देवल रे घरे मातुश्री प्रकाश कुंवर री कूख सूं देव देवपाल सिंह जेड़े सपूत रो जन्म होयो, जणा भारत रे गौरव ने मंडित कियो, जातीय गौरव ने अखंडित राखियो और देश री सीमाड़े री रक्षा करता थका वीर गति रो वरण कियो। मैं चारण शक्ति वेबसाइट रा संचालक भंवरदान जी साता ने बधाई देऊं कि वे एड़ा टाणा याद राखे। बिल्कुल वे बधाई रा पात्र है, धन्यवाद रा पात्र है, क्योंकि चारण शक्ति वेबसाइट है, वा चारणी साहित्य, चारणी संस्कृति, चारण गौरव, चारण महापुरुष, चारण साहित्य आदि रे संरक्षण में लागोड़ी है। एक बार पुनः बधाई। कित्ता चारणां रा गांव है जिको आज देव देवपाल सिंह जी देवल री जयंती बड़े हर्षोल्लास रे साथे मनावेला, बड़े गीरबे रे साथे मनावेला। मने अपरतो है कि एक भी गांव में उण महान शहीद ने याद साहित्य कियो जावे। साहित्य आपणी कृतघ्नता है। जन रज्जब कहवे, जन रज्जब गुण चोरका भला न होसी नेठ, भस्मा कर भस्मी भयो महादेव गुण मेट। नैतिक कर्तव्य बणे कि जका महापुरुष, जकी महान हुतात्मावां देश रे स्वाभिमान रो रक्षण कियो, देश रे गौरव रो रक्षण कियो और जातीय गौरव ने अभिमंडित कियो, उणां ने आपां समय समय माथे याद करां और आवण वाली पीढ़ी ने उणां री गौरव गाथावां, उणां री कमनीय कथावां, उणां री धवल कीर्ति हूं परिचित करावां। और मामा कैलाशदान जी उज्ज्वल कुलभूषण कैलाश रे नाम सूं चारण समाज में समादरित है। मामा ज्यांरा मारका भूंडा किम भाणेज। तो आपांरो, मैं एक बार पुनः कहूं कि आपांरो नैतिक कर्तव्य बणे कि आपां एड़े महापुरुषां ने, एड़ी महान हुतात्मावां ने याद करां, गौरव रे साथे याद करां। मैं कई समाजां में देखूं, मैं उणां रे कार्य ने अनुकरणीय मानूं, वे समाज रे कार्य ने मैं वरणनीय मानूं, अभिनंदनीय मानूं कि वे आपरे महापुरुषां ने समय समय माथे बड़े गीरबे रे साथे याद करें। एक आपां बड़ा उदासीन हां, बड़ा रूखा हां। माफ करजो, मैं थोड़ो सेठालो घणो चढ़ीजणो हो रियो है, लेकिन एक मन री जकी टीस है, मैं आप हूं साझा कर रियो हूं। मैं पुनः आपने कहूं कि एड़ी महान सपूत री जयंती और एड़े महान सपूत रो निर्वाण दिवस, वीरगति दिवस, आपां ने बड़े गीरबे रे साथे मनाणो चाहिए। चारण समाज रा प्रथम वीर चक्र प्राप्तकर्ता हता। मरणोपरांत यांने भारत सरकार वीर चक्र हूं सम्मानित किया। तो कितनी गौरव री बात है, कितनी घमंड री बात है आपणे वास्ते। एक बहुत कि जिस आखर लिखे न जठे वा धरती मर जाए, संत सती अर सूरमा ए ओझल होई जाए। कि जठे जस रा आखर नहीं लिखीजे, वा धरती मर जावे, यानी वो गौरव समाप्त हो जावे धीरे धीरे, वो स्वाभिमान रो भाव है जको विलुप्त हो जावे। और उण धरती हूं सत ने रुखाळण वाला महान सपूत संत सूरमा रो नाम लेवणियो कोई नहीं बचे। तो आपां उण पाप रा भागीदार नहीं बणां। आपां तो मात पिता सुत मेहरड़ी बांधव विसारे, अरे सूरां पूरां बातड़ी चारण चितारे। पण वर्तमान में माफ करजो, आ बात आधी है, अधूरी है और प्रश्नवाचक लागोड़ी है। मैं एक बार पुनः बासणी री गौरवशाली धरती ने, प्रकाश कुंवर जी री कूख ने और म्हारे नानाणे री यशस्वी भूमि ने एक बार पुनः वंदन करूं। क्यों कि भोम परखो हे नरां, कहां परखो विंद, भुईं बिन भला न नीपजे, काण तण तुरी नरिंद। एक बार पुनः देव देवपाल सिंह देवल रे चरणां में सत सत वंदन, सत सत वंदन। राजस्थान री धरती वीरां री धरती है, इण वास्ते इने वीर प्रसवनी धरा रे नाम सूं आखे संसार में जाणियो जावे। और बांठे बांठे खने, झाड़ झाड़ खने, इण धोरा धरती रे मांय महान वीर और महान सपूत जन्मिया, जिकां री गौरव गाथावां हमेशा आवण वाली पीढ़ी ने देशभक्ति री, वीरता री और स्वाभिमान रो पाठ पढ़ावती रहेला। राजस्थान में एक बहुत प्रसिद्ध दूहो है कि माता पिता सुत मेहली बांधव विसारे है, सूरा पूरा बातड़ी, चारण चितारे है, मात पिता सुत मेहळी, बांधव विसारे है। ए तो सूरा पूरा बातड़ी चारण चितारे, अर्थात जका महान सूरवीर होया, जका बात रा धणी होया, समय री फेट लागां, समय रे चक्कर सूं वांरा माईत, वांरी संतति, वांरी लुगायां उण महान नरां ने भूल जावे। लेकिन उण वीरता री कदर करणिया, उण बात री कदर करणिया, अर्थात गुणां ने जाणने वाला, गुणां रा ग्राहक चारण कवेसर हमेशा उण महान भड़ां री बात ने आवण वाली पीढ़ी तक हस्तांतरित करता रहे, सुणावता रहे, ताकि उण आवण वाली पीढ़ी ने एक प्रेरणा मिले, कुछ करण रो एक जज्बो मिले, एक मार्ग मिले, सुभग संदेश मिले। इरे वास्ते उण महाभड़ां री कीर्ति चारण कवेसर हमेशा पढ़ता रहे। एड़े ही एक महावीर री कथा मैं आप हूँ साझो कर रह्यो हूँ संक्षेप रे माया। कथा है वीरवर देवपाल सिंह देवल दधवाड़िया बासणी री। वीर देवपाल बहुत प्रसिद्ध वीर होया। वांरो जन्म 18 मई 1948 ने बासणी गांव में होयो। वांरा पिताजी रो नाम भवानी सिंह जी देवल और माताजी रो नाम श्रीमती प्रकाश कंवर ऊजल हा, ऊजलां रा। यानी दोनों घराणा दूषण रहित। ई बात री साख भरतां डिंगल रा दिग्गज कवि देवकरण जी बारहठ लिखे कि मामा जणा रा होवे, आद कहावत चलती आवे, साची जिण ने करी सतेज, मामा जणा रा होवे मारका, तो भूंडा क्यों निपजे भाणेज। नाथू राम सिंडायच नाना दादो जणा रा, माधव दास दूषण रहित घराणा दोनूं, अर कुलभूषण मामो कैलाश। कैलाशदान जी उज्ज्वल चारण समाज रा रतन, वांरे विषय में देवकरण सा आपरे एक दूहे में लिखे कि चारण ने रजपूत कुल जरी अम्बा पूरे आस, होई नचीती 20 हत करनी दे कैलाश। शिवदत्त जी रा दोहिता देवपाल सिंह जी, और शिवदत्त जी रे विषय में एक बहुत ही हृदय स्पर्शी दूहो नारायण सिंह जी शिवाकर लिखियो। हालांकि वो एक व्यंग्य में लिखियो, लेकिन जका वो एक दूहे रे में दो मिनखां री जकी समानता करी, वो दूहो बड़ो हृदय स्पर्शी बण्यो। वो लिखियो कि सांवल ने ऊजल सुण्यो न जद चकराई जात, ऊजल शिवदत्त एक है न बाकी थोथी बात। शिवदत्त जी रा दोहिता, चारण समाज रा रतन कैलाशदान जी ऊजल रा भाणेज, देवपाल जी देवल अंग्रेजी साहित्य में स्नातक होने पछे सेना में एनसीसी रे माध्यम सूं एक कमीशन अधिकारी रे रूप में शामिल होया। उण छोटी वय में ही हिमालय पर्वतारोहण संस्थान और महू मध्य प्रदेश में कमांडो कोर्स ने सफलतापूर्वक पूरो कियो। उणां ने 1971 में भारत व तत्कालीन पूर्वी पाकिस्तान रे सीमाड़े माथे नियुक्ति मिली। उण परमवीर 28 नवंबर 1971 दिन भारत पाक रे युद्ध में बांग्लादेश रे मोर्चे माथे भारत माता री रक्षा करता थकां वीर गति बरी। इण वीर री वीरता ने वंदन करता भारत सरकार वीर चक्र सूं सुशोभित कर चारण जात रो गौरव बधायो। चारण गौरव देव देवपाल री कीर्ति ने आखी राखण खातर डिंगल रे कई नामचीन कवियां शब्दांजलि अर्पित करी। उण में ठाकुर अक्षय सिंह जी रतनू, नारायण सिंह जी सेवाकर, देवकरण जी इंदोकली रो नाम श्रद्धा रे साथे लियो जावे। इण महावीर ने मैं ये गीत कई शब्द सुवन चढ़ाया। मैं आपने नजर कर रह्यो हूँ कि आया हरियाण उरड़ दल ऊपर, अन जुड़्यो जंग हिंद पाक जठे न मुड़न कियो मुड़दार मरण। ओ अड़न खड़ो देपाल उठे न गयण झड़े तोपां बण गोला। अरे बण ओळा मुंड मेह बठे न दोयण आय फिर्या रण धोळा। अन तण खोळा देपाल तठे न आगळ होयो रीत रख आदू। करी मरण सूं प्रीत कवि न जस रा गीत गूंजावण जोवो। रसा जीत री साख रवि न भारत पाक भिड़्या भड़ भारत। अन डर बोता मिन छोह दियो न जोता जगत भानो रो जोवो। और लड़ण मोरचो सांभलियो न साचो सूर लड़्यो मन साचे। अन काचे तन ना सोच कियो न दिल राचे भारत नाम रगा रग। अरे दिल बाचे ज्यूं मरण दियो न परण महोत्सव कियो न पातव। मरण महोत्सव कियो महीन धरण महोत्सव रचियो धिन धिन। अरे साच करण जस नाम सही न कट पड़ियो भारत हित कवियण। अरे ज्यूं अड़ियो पग रोप जठे न जड़ियो जदे माला मुंड जोगी। अरे ऊछळियो जळ जात अठे न अमर नाम कियो इण अवनी। देह देश ने देय दखान, वाह वाह देपला विदग। अरे अंजस कर हर वार अखान, माला हुओ सुमेरु मिणियो। अरे शहीद शिरोमण देश सहीन, चारों पखां उजळे चारण। लखां कीरति लाट लहीन, माधो दास सरीखो माटी। अरे हिव दादो धर तूज हुआ न, धर रखवाळ देप धकचाळा। वीर सखी मग वाट बुआ न, मही कैलाश जहड़ो मामा। अरे मंडण उजळ जात मना न, नर तू जाय ननाणे नाहर। गौरव रखियो पाळ गनो न, चावी करी बासणी चंवळ। देवळ चावळ चाढ़ दिया न, कवियण गीत सांभळी कीरत। अन कज वीरत वरणाव किया। और महावीर देशभक्ति रो दीप दीपायमान राखता थका वीर गति प्राप्त करी। राजस्थान रे कवियां लिखियो है कि कायर ही मरे और सूर ही मरे, मरणो एक दिन सबने है, चाहे राजा हो चाहे रंक हो, सबने मरणो है। जस पीछे रह जाएगो, कह रह जाए कलंक। कवियां लिखियो कि सूर मरे, कायर मरे न दोनों अंतर एह, कायर मर धरती धसे न धसे सूर जस देह। अर्थात कायर ही मरे, सूर ही मरे, लेकिन कायर मर परो न धरती रे भेळो धूड़ भेळो होवे, वो राख होवे। लेकिन सूर जस रूपी देह धारण कर संसार ने एक शुभ संदेश देतो रेवे, मरण ने सार्थक करे। एड़े महा नरां ने जणन वाली उण जणनियां रे चरणां में सादर वंदन, उण उजले दूध ने वंदन, उण एळ ने वंदन, और देशभक्ति रो दीप दीपायमान राख वीरगति वरण वाले उण समूले महा भणां ने नमन। आज जयंती रे टाणे देव देवपाल सिंह ने पुनः नमन।